जल्दी घर बनवा द बलमुआ घाम लागता। नाला के होता सफाई देख काम लागल बा। छाता लेके अइह बलमुआ घाम लागता। एहो होली में मेहर सभे बीजी करेला। एहो होली में मेहर सभे बीजी करेला। तो एगो हमार बाबा तार खाली इजी करेला। एगो हमार बाबा तार खाली इजी करेला। लेके कंप्यूटर खाली भरता है गाना। रहेला बाजार पर छोड़ के जाना। रहेला बाजार पर घर में छोड़ के जाना। रोजे गहकी पटाए खाती जीजी करेला। रोजे ए जी गहकी पटाए खाती जीजी करेला। एगो हमार बाबा तार खाली इजी करेला। ओ एगो हमार बाबा तार खाली इजी करेला। रही गे और की तेरे सदा भरत भाउचर उता सभा का मोबाइल में। और का करता ए ब्याज अब उता गइल बानी हम। ए ब्याज हाँ भाई 500 रुपया कृति सिटी सेंटर से तनी हमरा मोबाइल में इजी करा दियो। अच्छा अच्छा तेहू रात भगवती आवते रहते इसका। एक बा पियला के बाद तोरो मोबाइल खुल जाता। ठीक है बा चलिए कृति सिटी सेंटर के तरफ से पुरस्कार बा। भगवान से प्रार्थना शुभकामना खाती हम इजी करवा दे। और होके तो चेक ओके दे हम करा दे। हाय लेला हाय। हाँ अपना बाबू जेला नंबर दे दो। हाय रुपया ला ना। हाँ दो तू करो में करा दे। तेरा पप्पू वाला में नंबर लिखो। नंबर बोल। हाँ 900368 मोबाइल नंबर बताओ थी कि गाड़ी का नंबर हरे 96 चप्पल जूता 18। अच्छा अच्छा ई तेरा घर वाला हो। हमार अच्छा तोर हो ते जवना लायक बड़ी सोही लग तोरा नंबरो मिलल बा ना। चप्पल जूता 18 रोज बिटोड़ते होई अपना रहन से। एकदम फिट एकदम फिट। कहती औरतिया भरत भाउचर उता सभा का मोबाइल में। हौ वाला फिल्म
रखलस ब्लूटूथ के फाइल में। पहले 3 घंटा के फिल्म आवतल, देख के मन अगुता जाता। आजकल तो 5 मिनट में मन तर हो जाता। ए बबुआ 5 मिनट के माजा 9 महीना के साजा। ए दादा कहत नहीं कि बाबा के रौरा ठरहवा चलता का। ए बबुआ 7 महीना चलता, 2 महीना के बाद तोहरे से सोहर गवाए। हऊ वाला फिल्म रखलस ब्लूटूथ के फाइल में। लोगवा बेरी बेरी आवे ऐसा चीज ही करेला। हो लोगवा बेरी बेरी आवे ऐसा चीज ही करेला। त एगो हमार बाबा का खाली चीज करेला। एगो हमार बाबा तार खाली जी करेला। अरे देवर के दूर दूर ना यजिया। क्या बात है? अरे चाली काटा हो। अयो बबुआ राहो इतने बा कृष्णा पवन काके जाले बहाना। रोज अरुआ तबा नावल भर के खाना। रोज बसिया तबा नावल भर के खाना। खाना और आता तो कहो महेश जी से जाके सधाओ। अच्छा अच्छा महेश जी और आइले खैबे करेले। ना तो हो पौनो बाबा के बोला कौन हो तो पतरा देख के खा ले। पतरा देख के उनका यात्रा बनाओ तरह का है। हाँ ई तो सैया खेसारी का मनी जी करेला। ई तो सैया खेसारी का मनी जी करेला। एगो हमार बाबा तार खाली ई जी करेला। एगो हमार बाबा तार खाली जी करेला। एगो हमार बाबा तार खाली जी करेला।